वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत्जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण तृतीय स्कंद पंचविंश अध्याय। मैत्रेय उवाच मुनि अंतरे देवहूति स्वभावे स्वगुण सुमति तक्षणे पुत्र पासे जाई कहई सिरे कर देई। देवहूति उवाच तु अज निर्गुण निर्लक्ष्य तो भक्त जने तु प्रत्यक्ष आदि पुरुष तु ईश्वर जे अंधतम प्राणींकर जीवर परित्राणार्थे तो अवतार ए जगते स्त्री स्वभाव मोहि मंद न जाने आत्मा भल मंद कि रूपे संसार तुटई जीवन बंधन फिटई मुझे अज्ञान मूढ़मति स्वभावे अटई जुगति तु मते ज्ञान चक्षु देई उधर दुर्गति खंडाई तु नाथ मते दया कर ए घोर संसार उद्धर मातृभावे कर दया देमन्ते तुटे तोरो माया। मैत्रेय उवाच माता वचने हृषिकेश अलप होई हस हस अशेष जीव देहवासी कहन्ति प्रभु ब्रह्मराशि। भगवान कपिल उवाच शुण जननी कहूँ तते जे प्रश्न कलु तुहि मते जाहार चिते भक्ति जोग भजई मो चरण जुग तेबे विषये वैराग्य उपजे पूर्वे थिले भाग्य ए आत्मनिष्ठा जोग जान पुरुष मोक्षर कारण भोमात तुम्भे बेसुण निर्गुण भक्तिर कारण पूर्वे मुरुषि कर मध्य जे जोग कहिलहि साधे जेतेण ए माया घोर बने विस्तार भक्ति कर शनि शुण जननी से लक्षण कहिबा जे भक्ति निर्गुण चित्त संयम व्यतिरेके जोगर सिद्धि नहे लोके बंध मोक्षर हेतु चित्त ए आत्मज्ञानीक समत जीवर जन्म बंध पाश जे भावे होइब उश्वास विषयारत चित्त जेबे जीवर बध भाव तेबे ईश्वरे देले सेहि चित्त बंधन होई मुक्त मोहि मोहर भावु जात कामादि तेजे जेबे चित्त निर्मल होइति जान मनाई सुख दुख सम ए रूपे चित्त शुद्ध जेबे जीव ईश्वर एक भावे देखाई प्रकृतिरु भिन्न स्वयं प्रकाश परिपूर्ण प्रकृति बल होए हत ज्ञान वैराग्य भक्ति जात अखिल आत्मा पाद जुगे भजिले दृढ़े भक्ति जोगे एनु से लभे ब्रह्म ज्ञान एक पथ नहीं आर ए भव जलधि तरंग
ହରଇ ସାଧୁଙ୍କର ସଙ୍ଗ ଭଜଇ କୈବଲ୍ୟ କାରଣୀ ମନନ ଭ୍ରମେ ଭବ ବଣେ ଶୁଣ ଜନନୀ ସାଧୁ ଗୁଣ ଚେୟ ବା ସାଧୁଙ୍କ ଲକ୍ଷଣ ପ୍ରାଣୀ ବିଷये ଆତ୍ମାବତ କରଇ ତ୍ୟାଗ ଦୟାଚିତ ଜଗତ ନିର୍ଭୈର ଦେଖେ ନିଶ୍ଚଳେ ରହେ ଆତ୍ମା ସୁଖେ ନିରତେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ସ୍ତୁତି କୀର୍ତ୍ତନ ଅନୁକ୍ଷଣେ ଦାରା ସୁଜନ ସୁତ ଧନ ଗୃହ ଉପେକ୍ଷୀ ଚଳେ ବନ ସକଳ କର୍ମ ତେଜି ଦୃଢ଼େ ମୋ ଭାବେ ମଜେ ଅତି ଗାଢ଼େ ମୋ ରୂପ ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ନିରତେ ଏମନ୍ତ ଭାବ ନିତ୍ୟ କରି ଏ ମାୟା ଭବୁ ଯାନ୍ତି ତରି ଏ ରୂପେ ସାଧୁଙ୍କ ଚରିତ ସମସ୍ତ ସଂଘ ବିବର୍ଜିତ ଏମନ୍ତ ଭକ୍ତ ଜନସଂଘ କରି ତୁ ତର ଏ ତରଙ୍ଗ ଭକତ ଜନ ସାଙ୍ଗ ଯେବେ କରଇ ବ୍ରହ୍ମ ଖଣ୍ଡେ ତେବେ ମୋର ଚରିତ ଗୁଣ ଗାଥା ଏକ ଆନରେ କରେ ଚିନ୍ତା ଶୁଣି ଶୁଣାଇ ଅଶ୍ରୁଧାରେ ଆନନ୍ଦେ ପୁଲକ ଶରୀରେ ନିରତେ ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ବଢ଼େ ଭବବନ୍ଧନ ପାଶ ଛିରେ ଅଶେଷ ଜନ୍ମ ଭାଗ୍ୟ ଦଏ ଭକତ ଜନେ ଶ୍ରଦ୍ଧା ବହେ ତୋହୁ ପୂଜେ ରତି ଭକ୍ତି ମୋର ଲୀଳା କର୍ମ ଚିନ୍ତି ବୈରାଗ୍ୟ ହୁଅଇ ପ୍ରକାଶ ପ୍ରକୃତି ଗୁଣ ଯାଇ ନାଶ ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ଭକ୍ତି ବଳେ ସକଳ ସମର୍ପେ ମୋ ଠାରେ ତେବେ ଏ ଦେହେ ମତେ ପାଇ ଶୁଣ ଜନନୀ ମନ ଦେଇ ମୋ ନାମ ନାବ କରି ଭାବେ ବସି ତରିବୁ ଭକ୍ତି ଭାବେ ଭକତ ସଙ୍ଗେ ନାବେ ବସି ଏ ସିନ୍ଧୁ ତରଣେ ସାହସୀ ଯେଣୁ ଭକତ ପ୍ରିୟ ହରି ତା ଭାବେ ଭବ ସିନ୍ଧୁ ତରି ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ପୁତ୍ର ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ କଦର୍ମ ଭରଣୀ ଆନନ୍ଦର ସେ ହରଷିତ ତକ୍ଷଣେ ହୋଇ କୃତକୃତ୍ୟ ଆକୁଳେ ପୁତ୍ର ପାଦେ ପଡ଼ି ପୁଣି ପଚାରେ କର ଯୋଡ଼ି ଦେବହୂତି ଉବାଚ ରୂପେ ଭକ୍ତି ଯୋଗ ଜାଣି ଭକତେ କି ରୂପେ ପ୍ରମାଣେ ଯେ ଭକ୍ତି ବଳେ ଅନାୟାସେ ଜୀବ ନିର୍ମାଣ ପଦେ ପଶେ ଯେ ଯୋଗ ମୁଖ୍ୟ ପ୍ରୟୋଜନ ଶୁଣିଲି ତୁମ୍ଭର ବଚନ ସେ ଯୋଗ କେମନ୍ତ ଅଟଇ କେମନ୍ତ ସାଧନ ତାହା ହୋଇ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଅଟେ ମନ୍ଦ ବୁଦ୍ଧି ଦୁର୍ବୋଧ ଯୋଗ ଦୟାନିଧି ଏଣୁ ମୋ ଚିତ୍ତରେ ସଂଶୟ କହ ଏ ପ୍ରଭୁ ଦୟାମୟ ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତ ମାତା ବାକ୍ୟ ଶୁଣି କପିଳ ବେଶେ ଚକ୍ରପାଣି କହନ୍ତି ଜନନୀର ଆଗେ ପରମ ଜ୍ଞାନ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗେ କପିଳ ଉବାଚ ଶୁଣ ଜନନୀ ବାକ୍ୟ ସାର ଆଗମ ନିଗମ ପ୍ରକାର ଯେ ବା ଇନ୍ଦ୍ରିୟ ଦେବଗଣ ଚାଲୁଛି ସ୍ୱାଭାବିକ କର୍ମ ଯେ ଧର୍ମ କର୍ମ ଅଛି ବେଦେ ତାହା ଇନ୍ଦ୍ରିୟ ଯେବେ ସାଧେ ଯେ ବନେ ଯେ ବା ଧର୍ମ କର୍ମ ଇନ୍ଦ୍ରିୟ କରେ ସେହି କର୍ମ ସେ ସର୍ବ କର୍ମ ଯେବେ ମତେ
तेहि भजई एक चिते आपणे अकिञ्चन रूपे भ्रमरि मायामय कल्पे भक्त मध्ये प्रधान लभई कैवल्यस्थान जीव बासना बंध हरे न बुडे संसार सागरे व्यथिते सने स्थाने स्थाने हरई औषध पाने ए भावे जे करे विचार कैवल्य किबा वस्तु तार नित्य भक्त जन मध्ये हरिचरित नाना छन्दे निरते करे अनुपम आनन्द सृजले स्थान तार समान आन जने न देखिए तिनी भुवने एमन्ते बञ्चे दुःख सुखे से मोर निज रूप देखे सुन्दर प्रसन्न वदन विकच कमल लोचन सर्वसुन्दर मनोहर श्याम सुन्दर शरीर मोर अमृतमय बाणी तनु रोमाञ्च करे शुणी ए रूप छाती तार मन कैवल्य किबा प्रयोजन ए रूप देखि चित्त हरि कैवल्य लभे अभ्यन्तरे अष्ट ऐश्वर्य जाहा चिन्ति अनन्त अनन्त विभूति से सर्वे खटन्ति ता पाए मो भक्त जने दूर नहे एणु भक्त रखे हरि काल न पारे ग्रास करी मु तार प्रिय आत्मा सुत सखा सुहृद गुरुवत काहार गुरु देव मुहि जे मते ए भावे भावई ताहार इष्ट बंधु मुहि जे मते सर्व समर्पई नाही ताइह परलोक न माने आत्मा दुख सुख एकांत भक्ति बले मते मन वचने नित्य चित्ते सर्व समर्पी अभिरते बसई मोर पाद गते मुईस पुरुष प्रधान मबिन बंधु नाही आन देख मोहर माया गते जन्त्रित अछन्ति समस्ते मो आज्ञा करुथान्ति नित्य नित्य जन्त्रित भय चित्ते देख पवन मोर डरे कहई भाय अभ्यन्तरे मो भये उदे दिन कर मो डरे वर्षे सुनासिर मो भये जम दण्ड धरे मृत्यु सकल प्राण हरे मो डरे जेवा जाहा भके अग्नि दहई अप्रत्यक्षे शशांक दिशई आकाशे प्राणिक मन से आश्वासे एमन्ते महायोगी जने जन्त्रित मोहर वचने सेवन्ति मोहर चरणे संसार पार अछि मने अरन्ति प्राणे हित नित्य अन्य भावे ए जगते एबे तभकी जोग शुण जेते जीवर परित्राण जे भावे ए संसार तुटे सुदृढ़ कर्म ग्रंथि फिटे तत्व तपन तमनासे निर्मल ज्ञान ही प्रकाशे एणु तत्व ज्ञान कही सुन जननी मन देई एमंत तत्व ज्ञान जानी जे भावे भजे चक्रपाणी जे दया सागर मुरारी माता विषये दया करी
जेते कहिले उपदेश सुजन जने एणे रस तापादे मन करि स्थिर मोक्षे उदय लभे नर। तृतीय स्कंदे भागवत जीवर परित्राणार्थे हरिचरित सुधारस कहै जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायां तृतीयस्कन्धे कपिलगोस्वामी नाम पञ्चविंशोऽध्यायः।